पतली कमरिया जिंदगी भर रही राजा जी। 150 मिलियन क्रॉस यूट्यूब चैनल पर आदिशक्ति पर 150 मिलियन क्रॉस हो गल बा। जय हो आप सबके आशीर्वाद से। और हई जौन एक दिन में का लेबू हो इहो 3 मिलियन क्रॉस हो गल बा। तो एकरो के 150 पार करे के बाद 100 के पार कर दे के बा एक महीना में केहू न, काहे कि पावर स्टार के गाना हो और बहुत जल्द बहुत धमाल आ रहा बा। तो ऐसा ही प्यार दुलार दी लो। आ ये गाना के तो साफ नहीं के भूले के ई काल आ रहा बा सुबह में। तो ई गाना के काल बहुत ज़्यादा सुने में लोग, बहुत ज़्यादा। हिंदी सॉन्ग हो तुझे ना देखूं तो चैन मुझे आता नहीं है, पावर स्टार पवन सिंह कल्पना पटवारी। तो ई गीत के काल सुबेरे सुने के बाद और काल ही सुबेरे आ रहा बा 29 तारीख के। तो अपन प्यार दुलार दी लोगिन, एकरो के मिलियन बिलियन में पहुँचाई लोगिन। ऐसा ही पावर स्टार पर प्यार दुलार बनाई रही। जय भोजपुरी, जय भोजपुरिया समाज, जय पावर स्टार। सपोर्ट माई चैनल, सब्सक्राइब, लाइक, कमेंट।